सै भगवान। टूट रही है खेती कर। किमे कोनी टूट्या, खेती करां तो हाड पैर मजबूत रही जांगा। न्यू मेरा 5-4 साल आप ही खेती करांगा। तेरे तो हाड मजबूत रह जाएंगे, मेरे तो गोड्यां का ग्रीस खत्म हो गया जा। अरे बालक दोनों नौकरी लाग रहे, पाछे कुण खेती करेगो? अरे यार, सन ठेकन दीवा संभाल कोनी हो। बेरा कोनी, तन्ने तो मेरे गेल खसिया है। किमे कोनी, तू आज बैठी थी उड़ै, नाका तो मैं बदलूं थो, 2 किल्ला भर गया, 1 किल्लो बच्यो, तड़के मैं भर एक बात सै स्याणा, न्यू कहा करे, सीरी का टाबर काम नहीं करा तो गाम में बड़ा देवे अच्छा। मन्ने पहले न्यू कहा था घर आए, अगर मेरे पे कसी कोनी चल रही, नाम ले उड़ै बैठी रही है। तो खाट घाल दी, सिर समतरा बैठी थी तू, तन्ने दिखा दिया ना स्यान है। स्यान कोनी दिखाए, मत कूं सूं प्रेम में। हाँ। मेरे नू सै सारो जा, चा बना दे, आग बाल दे, ओकटी भर ली मेरी। बुढ़ापा में भी कोनी जी लागे तेरा। अच्छा, तन्ने तो 24 घंटे ये बात चाहिए। ठीक कहूँ सूं, जी कोनी लागे तेरा खेत में। भागवान किसी बात करे सै, दोनों छोरा ब्याह गया, आड़ै बतलाना सुथरा लगा, उड़ै अपनी दुख सुख की बतलाया दो घड़ी। ओहो, अच्छी दुख सुख की बतलाई। हाँ। खेत में अरे ये देख, काम लग गया। अपनी लकड़ी तो सारी ये बालन लग रही है। पॉलिथीन वाला कर दो, कर दो भाई, ये डंगा खत्म कर दो, सारा बाल दो। ठीक सै। सेती फट्टा लगा रख्या सै। ना, यो डंगा भी खत्म हो जाएगा। देख, स्याणे टाबर सै। ना पायां में पॉलिथीन आवे, कोई सुन्नी गां खा जा। ना, ठीक बात। पेट में। एक काम कर दूंगी। हाँ। ताता पानी कर दूंगी और जान देना। वो तो मन्ने बेरो सै, फुल सेवा करे सै, जिदे मैं सारा दिन नाका बदली जाऊं सूं। बढ़िया लो तो सही दिन कर लिया, और मैं तन्ने कहूँ, मेरा मन तो पहला ही मर जिए। मैं तो न्यू कहूँ हाथ जोड़ के, हे भगवान, अगला जन्म भी मैं तो इसी लुगाई दी। मैं न्यू कहूँ भगवान ने, एक मालिक सच्चा, मेरा मन तो पहले ठा लिए ना, पाछे बिरान माटी हो। वो तो भागवान के बेरो पट्टे सै, वो तो अपना हाथ की बात तो सही। सारी लुगाई न्यू सोचा करे कि मैं सुहागण बनूं, पर मैं न्यू कहूँ सूं, मेरे मरया पाछे बहू बेटे के बेरा सेवा करे अक ना करे, मेरे तो पहले पैर पसार लेना, तो मेरी भी आत्मा ने शांति हो जाए। अक दुख तो कोनी पाओगा पाछे ते। बात तो तेरी भागवान ठीक सै। इब सासां के बेरो, मैं तो न्यू चाहूँ मालिक, दोनों को एक ही दिन जी काट दिए। इस बात ने तो कौन पुग गया, या पूरी हो जाए ना, तो मैं तन्ने कहूँ, रंदी दुनिया ते नाम लेंगे लोग, अक फलाना फलाना की इकट्ठे मरे थे। अरे मैं तो न्यू सोचा करूँ, मैं न्यू सोचूं दोनों एक चिता में और चंतीन हो जावां। मैं तो आप यही बात पूछो ना भाई जी, हम इकट्ठे मर जान तो एक चिता में काम चला लिए। हाँ। ले, बहू ने भी सारा काम करे दिया। आ गया माँ। आ गया बेटी। बेटी, पानी को अर्चन बेटी, वो उधारो ले लियो। तेरे काका पे मंगाए घंटो उधारो दे। चाय की कोप प्या दे बेटी, तेरे हाथ की चाय पिए बिना हारे कोनी उतरे। चाय तो बना दूंगी माँ। हाँ। हम रोटी भी ना खा के गए, अब ना लेके गए। हे बेटी, न्यू सोचा थोड़ा सा काम सै, आ फिर गए गुआए, न्यू सोचा इस किले की और डोली काट दिया। हाँ, उस किले ने और भर आया भाई। चल ठीक सै, मैं चाय बना दूँ। पानी मिल गया। पानी कर रखा, बना लियो। हाँ, चाय पी के मेरी बेटी न्याल कर दी है। मैं तो कहूँ थी तेरे बाबू ने, मैं ताता पानी कर दूंगी, चोखा करया करा आप आ गया। बहू देख, अच्छा संस्कार आ गए, तैयारी सै। हाँ, इसकी माँ ने हीरा जाम रखा है। और क्या? और वा के करे है? अच्छा। आए, कित जावा सिर उघाड़े? तू चाय बना दे। तू पूछ ले भागवान। बना ले बेटा। ए बेटी, ए भला घर की बहू बेटी बाहर कोनी खड़ी होया करे। बहू तो वा भी सै बड़नी भी। माँ, भीतर रेंज कोनी थी। ए रेंज का मार गोली, चल भीतर। तने न्यू बेरा, गाल में देश आण लाग रहा, तू सिर उघाड़े और आड़े आके मटकण लागी। किसने कही है? फिर माँ, के बड़ी बात होगी, सारा देश ही मुंह उघाड़े फिरे आज। के करे इसमें? रील बनाऊं थी, इंस्टाग्राम पे गेड़ूंगी। रील का बेरा कोनी, तू म्हारी रील बनाओगी, चल आगन भीतरन। बनाण दे, भीतर रेंज कोनी, आज तो मन्ने गेड़ी भी कोनी इंस्टाग्राम पर। तेरा बाबू ने बेरा पड़ जाएगा ना, तू बाहर नाचे है, तो मन्ने भी काट के गेर देगा, तन्ने भी, चल आगन। मैं एकली कोनी बनांदी, देख, वा सुनीता बनावे, वा कविता बनावे, उनने कोनी कहंदे ताम कोई भी। अरे वा आपका घर पे छात के चढ़ के बनावे, तू चल आगन। माँ, बनाण दे नी, के जुल्म होवे? मैं चंपा, मार दी पाछा कोनी देखूंगी, मन्ने कोनी अच्छा लगे ये लवाड़े काम। चल आगन। ले चा। ऑफिस में भी काम करो और उड़े भी कंप्यूटर धर रखा, अड़े इतना काम, एक जगह ही कर लिया करो काम। घर ना तो कम से कम देख लिया करो, और बोलना बतलाना भी होया करे, रोटी खानी भी होया करे, चाय पानी भी पीनी होया करे। अरे भागवान, गैर तो ना चालते, काम में तो करा हाँ। तो गैर चालना ही सब कुछ होवे है कि घर में भी हम सां, माँ बाबू भी हैं, मैं भी हूँ। एक बात बताऊँ, आजकल ने 8 घंटे की ड्यूटी में घर कोनी चलते। यदि कुछ सेविंग करनी है ना, तो एक्स्ट्रा काम करना पड़ेगा। यो एक्स्ट्रा काम की मारी यार टेक रखा हमने। काम मिल रहा है ना, काम कर लेवा, आगे तने बेरा ना 70 खर्चे हैं। कुछ ज्यादा ही सोचण लाग रहे हो। चल, इन बातां तो छोड़ दो, मन्ने थारे ते एक जरूरी बात करनी थी। बता, के बात है? बात तो किमे कोनी, और ऊं माना तो बहुत बड़ी है, आगे जाके बड़ी हो जाएगी। इब्बे तो संभाल लेंगे तो ठीक रहेगा। इसी के बात होगी? इसी बात के, या चंपा 24 घंटा फोन में पड़ी रहवा है। कोई ना, फिर बालक से जब चला ले, के दिक्कत से? तो हिसाब होया करे चलाण का भी। चल, काम कर लिया, ठाली बैठे हाँ, तो फोन देख ले, टीवी चला ले। नू थोड़ी कि 24 घंटे ही काम करती भी धोरै फोन। या बात तो मैंने नोटिस कर ली। लेके जाओ या फोन। अरे, या तो बात मैंने नोटिस कर ली। फोन तो मैं भी देखूं, पर के कहूं, नू कह देंगे शुरू में रोका टोकी होगी इस घर में तो, और खामखा फिर अजय भी बुरा मान जाएगा। इसमें बुरा उसका दिमाग का बेरा। तो बुरा मानने की कौन सी बात होगी? ये तो हिसाब की बात है, एक बार कह दो, एक बार बुरा मानोगी। एक बात बताऊं? हाँ। यदि आपां ने दिखे है, तो माँ ने तो अपने तो घणा दिखे है। वही माँ बाबू खेत में आए ना, तो मैं तो चाय बनाण में जाऊं थी, और वा वो के है, रील बनावा उस पे, इंस्टाग्राम पे, तो वा रील बनाना उघाड़े सिर गई है महारानी बाहर, नू देख लो। ए भाई ना, माँ का सुभा का ना बेरा, जितने नरम है, नरम है, और गरम होगी ना उस दिन, सुतली पकड़ के घुमा देगी। अर तू कौन सी घाट थी? तन्ने थोड़ी धरती काटी है के? आई, आई थी जब। मन्ने के करया है? मेरे तो कहने की कोई जरूरत ना है। लड़ाई करने का मूड हो ना तो बता दे, पहले उठ के चली जाऊं। लड़ाई करने का तो मूड सै नहीं, बाकी तू देख ले अपनी आदत, तेरी शुरू में ये आदत थी। कितने आदत थी, मन्ने तो कितने ना करा, मन्ने तो धंधा फूक्या था ढूंढ मार के ने। अरे रहन दे, माँ बाबू को काम कोनी करया। अपना ब्याह होया ना जब ये थे कोनी 5G। हाँ, मैं तो वो ना 30-35 साल हो गए ना। 30-35 तो कोनी होए, बाकी के नाम चाइनीज था मेरे धोरै, ब्योंत के साथ लड़ाई लड़ी जा करे। उस टाइम ये महंगे थे, नौकरी लाग ना रहा था। अरे भागवान लड़ता कोनी, ब्योंत की लड़ाई बाहर, उस टाइम अपना ब्योंत ना था। मैं बात है ना ब्योंत की कोना करती, हिसाब की करण लाग रही हूँ। जो इस घर में चल रहा है ना, वो बताऊँ हूँ मैं। एक बात तो सै, शुक्र है कि भगवान ने तू लुगाई ना बनाया। अगर लुगाई बना देता ना, तो किसे का उजाड़ देंदा। बसावा कोनी तू। और सासू वाली कमी तो पूरी कर देंदा। या बात तो पक्की है। हफ्ते में एक दिन छुट्टी रहे, हैं, उस दिन तेरी चै चै शुरू हो जाए। हाँ, हफ्ते में एक भी छुट्टी रहा तो तेरा सींग जामे रहा है, खड़े रख सींगा ने। एक बार भी नु बोला कि राजी बोल लूं। इससे बढ़िया तो ऑफिस में रहा है तो ही ठीक है, कम से कम काम तो करे उधर। बोलूं तो राजी हूँ, तन्ने मेरी राजी ना लगता, मैं गुस्से में दिखी जाऊं तन्ने। हाँ, बोलना इस ढाल है, जान तो मैं दुश्मन हूँ, कदे तो राजी बोल लिया करो। वो है, वो क्या करे कि सासू ससुरे हो जाना खड़ूस तो चल जाया करे। अड़ा मेरा यो खसम खड़ूस है, सासू बेचारी बढ़िया है। इसे इल्जाम ना लगावे, ठीक है ना? खामखा में तड़के फिर छुट्टी लेनी पड़ेगी। हाँ, छुट्टी लेनी पड़ेगी, छोड़ दे, ला काम करो कि मैंने देखी थी, कितनी देर हो गई, बेचारा काम लाग रहा है, अपना खुद का काम छोड़ के मैं चाय बना के देखना। मैं भी सोचूं, इसमें फर्क महसूस क्यों हो रहा है या? ये बात बडेरी बडेरी ही बात करे, पर के बेरा, ये जिठानी बनेगी। या तो सही बड़प्पन तो आएगा। हाँ, फीलिंग जिठानी वाली लेने लग गई तू। या बात तो ठीक है, पर मन्ने टेंशन हो रही है। टेंशन छोड़ तू, हैं? और अपने ने एक काम कर, अपने आगे की सोच ली। आगे की के सोच ले? अरे भागवान, मेरी जाए दो, दो तो तीन का तो होगी। कोई बात नहीं। ठीक है, परिवार भी बढ़ाना अपन ने। कोई ना, वो माँ बाबू के लिए रोटी बना ली होंगी, गरम पानी कर दिया था मैंने, खेत में आई थी। सीरियस बात चलती है, रोटी दिख जा, तुम चाय कप दिख जा, ये रुक्का मार दे बाबू। हाँ, बाबू भी दिख जा तने, हैं? मैं तो नू चाहूँ थी, देख, मेरी देरानी आओगी, मेरे गैल काम करवाओगी, काम में हाथ बटवाओगी। और या ये तो उल्टा काम हो रहा है, या तो महारानी कमर में थी ना लिकड़न थी, एक भी काम कोनी करवाती, सारा काम मन्ने करना पड़ा है। हम तो सवेरे चले जाओ, हाँ, हम झेलो ही। झेलो के, फिर वाहे बात, मैं काम ना करूंगी, माँ नू सोचेगी कि इस काम दे, या भी रीस करे। भागवान, एक बात तो देख, मैं कहूँ, या काम करो चाहे ना करो, जिस तरह तू पहले करया करती है, और माँ के तू राजे के बैठी रहा करती, वो ही काम राखिए। तू इसके चक्कर में कदे देवेश माँ आके तू भी काम ना करे, या भी ना करे, किसी बात कदे माँ ना रोले दो थम। किसी बात करण लाग रही हो, इस बात का तम टेंशन फ्री रहो। माँ ने दुख ना दूं मैं, बेशक या काम ना करेगी ना तो मैं कर लूंगी, पर माँ धोरै ना करवाऊं। और माँ ने तो बाबू खेत में ले जाए एक आधी बार, वाही बहुत है। देख लिए भागवान, आज ती मेरी माँ ने किसी की सुनी ना है, सुनाई है दो बात, हैं? लुगाई तो नु सोचे है, कद इनकी बहू भिड़े, हैं, और रोशनी ने सुना के आवा, लेकिन ना, मेरी माँ का तो सदा ऊपर हाथ पर या नौबत ना रोशनी की बहू आण को ना देवे। बस। रोशनी की गर्दन है ना, नीचे को नहीं रहे, हमेशा ऊपर ही रहेगी। न्यू ही चाल लगी, कति ऐठ है ना, तो ऐठ में ही रहेगी। भगवान। ठीक, यो नखरा नीचे ना हो मेरी सासू का मैं। इतना तो बंदर को विश्वास है, ठीक है। वाह, बस गाते हल्की है तू, बाकी जुबान में तेरी मरस है। चल ठीक सै, ले मामा खातर रोटी बना दे। बना दे, मैं थोड़ा काम कर लूँ, फिर रोटी खावांगे। ठीक सै। दो चार बर्तन है, धो दूं जल्दी जल्दी। वा रील गेरी वा देख ली, ये तो बाद में धोए जावेंगे। सही चल रही है। मना भी पूरी जोर लगा गई थी, चालै क्यां तै कोनी। एक और बनाऊंगी। सही है, 60 फॉलोअर। के करण लाग रही हो? चाहे तो कासण मांज ले अर चाहे फोन ने चला ले। के बात होगी तो? वा रील डाली थी, वा देखूं थी कितनी चाली है कोनी। रील चलाए देगी, तेरी माँ देख लेगी ना, कलेश करेगी फिर। अर तन्ने थोड़ी मोटी शर्म आवे है? गेट खुला पड़्या, गाल में आंदे जांदे आदमी देखण लाग रे। वे मन्ने देखेंगे के? सारे बेरा नी किस विचार के आदमी हो रहे हैं। घर में आओ जो सही मन्ने सुणा दिया, कोई जुल्म तो कोनी कर दी होगी? तो फिर कासणां ने छोड़ दे, रील बना ले तू। ये भी जरूरी है के? ये भी मांजीजेंगे अर फोन भी चलाए जागा। इसी बात कोनी भी मैं काम कोनी करदी। सुधर जा तू, किमे कोनी धरया इन बातां में। आजकल नी फोन सारे चलावे, कोई नया फोन चलाने को रोक दे तन्ने? कासण मांजदाणी भी करेगी, देखी जाओगी गई थी। कोई तो काम ढंग सर का कर लिया करे। ठीक है, कर ल्यूंगी, ना सिर पे बोल्या करो आगे ना। ठीक सै। काम करणा मैं ही हूँ जणो, जीजी अपने आप कर लेगी। मेरा काम तो रील बनाणा है, रील बनाऊंगी। धो ए ल्यूं इन बर्तनां, फिर बोलेगा। रेखा, कड़े बैठी सै रे तू? हे? क्यूकर पुंजड़ मारे सै बैठ्या बैठ्या? क्या मेरे बेटा? ये सारा गोबरी कर दी, सारे प्लाट की इसी तिसी कर दी उरे। दीवार खिंचवानी पड़ेगी मन्ने लागे। ये देख क्यूकर गाटा गा राखे सै, हैं? अरे देख, पूरे कीड़ियां का नाल चलने लगे सै। हे, हे मेरे। हे रे रे रे। लाला जी, के बरड़ांदा? अरे बलवा। राम राम। राम राम भाई, राम राम, राम। के बरड़ांदा हो ला? अरे के बरड़ांदा हूँ थारे भाई, यो प्लाट खाली पड़्या है भाई, लोगां ने इसका बुरा हाल मचा राख्या भाई। कड़े बकरी चरे सै, कड़े ये बैठे सैं भाई पशु। हैं? लाला जी, चार दीवारी कढ़ा, गेट लगवा दे इसके। करना पड़ेगा भाई बलवान। ये, मैं तो तेरे धोरै आऊं थो। अच्छा। हाँ। के बात भाई? वो बाळकां ब्याह में 40,000 रुपया ले गए थो। हाँ, हाँ, हाँ। वो रुपया अर ब्याज मैं लाला जी ने दे आवां। अरे बलवान, तेरे रुपये ने के पैसे भाई? के तावळ थी बे? लाला जी, नू सै दोनों बाळकां की तनख्वाह आ गई थी। अच्छा, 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 अच्छा। नू बोले बाबू दिया, दिया ही उतरेगा। ना, बहुत बढ़िया सोच है भाई तेरी। तेरी सोच लेके सारा काम की हो जाना है। हाँ। तो भाई, मेरे दिक्कत ए कोनी आवे। मैंने तो भाई जूती तुड़ा ली। किसे धोरै मांगण जाऊं सूं ना भाई। नू सोच ले बस, जमा शेर बन जाए सै आगे। भाई बलवान, दुनिया का जमा व्यवहार खत्म हो गया। पीसे लेने हो ना, ये तो गऊ बन जा। और जब लेण जाऊं, जमा शेर बन के चढ़े भाई ऊपर। समझदे कोनी किमे मन्ने तो भाई। लाला जी, व्यवहार तो राख्यो रहेगो, व्यवहार राखणो आपां हाथ की बात हो सै। व्यवहार सुथरो राखां तो लेन देन चाली जागो, व्यवहार खराब होगो तो लेन देन भी खराब होगो। ये लो लाला जी, आधी रात को गहणो सै। ना, ना। जरूरत पड़ेगी दे ठा ल्यूंगो। भाई, हैं? लोग इस बात ने समझते तो कोनी। बे, ना समझे तो उनका व्यवहार खत्म हो रहा है। जबे तो, जदे बलवान तने मना कोनी भाई, तू कई लाख रुपये ले ले, अर मैं तो तेरे घरे भी कोनी गया कदे लेने, हैं? मन्ने भी ऐसा भाई बलवान, बलवान व्यवहार का सच्चा सै। लाला जी, हाँ। वो 10 बाई 10 की दुकान बना रखी, हाँ। उसमें कोई देर बैठ जाया करो। अरे की बैठ जाऊं बलवान, हाँ। छोरा संभाल ले सै। अरे मेरा तो पंजा भाई सारा दिन गाम में चक्कर लागी जा सै। मैं तो दो चार बर टिप्या, हाँ। वो बढ़ाएड़ी मिले। के करूं बलवान, इब नू है लामणी का टेम आ रहा सै। लोगां के भाई फसल बाड़ी के पीसे आवेंगे, अर भाई चक्कर काटूंगा तो दो आने आ जाएंगे। हाँ, नहीं, हैं? या तो सही। नहीं भाई, कोई कोन दे भाई। नू कहा करें लाला जी, स्याणा आदमी, हाँ। रोए बिना तो माँ बेटे ने भी सुच्ची कोन दे। न्यू सै भाई, चक्कर काटूंगा, सांझ सवेरे जाऊंगा, कोई ना कोई का शर्मांदा दे दे के मेरो। ना, ना, सही बात सै लाला जी। और बाळक बच्चे किसे कारी सै? बाळक बच्चा जमा बढ़िया है रे। अच्छा। अपना मिलजुल के काम चला ली। चलो, बढ़िया काम हो गया भाई। बलवान, दोनों छोरां का टेम तै काम सूत बैठ गया। सूत नू बैठ गया लाला जी, मेरा फर्ज था, मैं मेरा निभा दिया। बढ़िया हो गया भाई। माँ बाप का जो फर्ज हो सै ना, अच्छा, वो माँ बाप ने निभाना चाहिए। बिल्कुल जरूरी सै भाई। इब आगे देखो भाई, इब तो के बेरा सै, एक बहू तो चलो पहली बढ़िया थी तेरे, दूसरे का भी के बेरा में की सीख सै। ना, हैं? अच्छे संस्कार कराए यार, अच्छा। दोनों। चलो भाई, हम तो न्यू ही चाहवां सां भाई, बढ़िया आवे, बढ़िया में फायदा सै भाई। हाँ। नहीं तो औलाद बिना भाई कुछ कोनी। ले, अच्छा। समाड़ो लाला जी। चलो। पूरी तो पेमेंट सै इसमें। अरे भाई। 40,000 रुपया और ब्याज सै। बलवान है। मन्ने की जरूरत सै गिणने की भाई? जै तैं दे दी ना, तो मैं तन्ने सोच ले, तो पूरी दिए सै। हैं? लाला जी, तेरे तै ले जांदी मैं घर ए चढ़वा दिया करूं। और नू देख लियो, इतना महीना हो गया, और उसको ब्याज को हिसाब करके सारो भाई इतना दे के आना पड़ेगा। कोई दिक्कत कोनी बलवान, तेरे पीसे तो जमा खरे सै। हाँ। हैं? ठीक है लाला जी। भाई जरूरत सै तो देख ले जा। ना, ना, हैं? जरूरत पड़ेगी तो मैं आधी रात को जाऊंगा। ठीक सै। ठीक है लाला जी, राम राम। चलो बलवान, बहुत बढ़िया भाई, राम राम। मेरे काम आवै सै हर टाइम। चलो भाई बलवान, तेरे बरगे जे आदमी मिल जां ना, हाँ, तो बस मैं गंगा नहाया हो जाऊं भाई। हाँ। ये भाई देख, दिखे, दिखे डांगरां का रेड़ा रे। कोई ना लाला जी, प्लाट का सत्यानाश तैं राखे भाई। सब्जी सब्जी बो दे इसमें। चलो ठीक सै, ईंट मंगाऊंगा इनकी, पीसां की, सही टाइम पे दे गया। बलवान तो ठीक आदमी सै भाई, हैं? अरे ये इनका क्या कर ले, के करें भाई, चलो ले। प्रेस तो होगी, वहाँ खेत में चली जाऊँ। हाँ, तू कर ले ना, मैं खेत में जाऊंगी माँ गेल्या। तो तू लाग रही है, इनमें के हाथ घस जाएंगे, दो तीन बुरसटी है बस। तो तू एक बात बता, तू प्रेस कर लेगी तो तेरे हाथ घिस जाएंगी, हैं? फोन चलांदी हाण तो तेरा बड़ा जी करै है, काम करदी हाण ना करदा। मैं रील बना लूंगी एक दो। ये रील में किमे आणी जाणी कोन्या, काम कर लिया कर एक आधा घर का, ठीक है? काम भी कर। खाण में तो चंगी है तू, काम में कती नू दिखै का हाँ। देख, थोड़ी देर में चल जाइए, तेरा नाम तू के करेगी? तू के करेगी, नू बता दे ना। मैं रील बना लूंगी इतने। मैं तन्नै बताऊं, तू सुधर जा, किमे आणी जाणी कोनी। आज जिस दिन माँ का माथा घूम गया है ना, तो देख ले तू, भाजती भूंडी लागेगी तू आड़े तै। तन्नै बेरा है के, इंस्टा पर चढ़ाई हो रही है, इतने फॉलोअर बढ़ते जावैं मेरे। देखिए, एक घणी चढ़ जा, पड़ै ना जी, धड़ाका लाग जा के ना, हाड गोडे टूट जा। सारा गाम में, सारा इलाका में न्यू बेरा, वाह छोरी, वाह बहू, इतनी एंडी एंडी रील बनाण लाग रही है। यार, सारे इसमें जुड़ रहे हैं। इस बात का तो मन्नै बेरा कोनी, अक रुक्का रोला तेरा रील में चालैगा या इंस्टाग्राम पर चालैगा, पर हाँ, नाक कटवाण में तो रुक्का जरूर मरवा देगी तू। अक फलाणे की बहू इसी आ रही है। इसमें नाक कटण की कौन सी बात है? क्यों और इसी बात करया करो ताम? गोल्ड मेडल लेके आओगी तू। मैं के इसा गलत काम करण लाग रही हूँ? किसी नै लेके भाजूं के, कोई माड़ा काम करूँ? तो अच्छा कौन सा है इसमें, बता दे। खाण नै देवै इंस्टाग्राम में? अपने ही घर में भीतर या बाहर गली में खड़ी होके जी घर में भीतर रील बनाऊं, किसी और के घर तो जाऊं। हाँ, कर दी माँ, चलो। फिर के आड़ै मीटिंग जोड़ रहे हो तुम? या चंपा नू कहवै है कि इनका देवर आले लत्यां प्रेस कर दे। लत्यां प्रेस कर दे? तू के फली फोड़ेगी बेटी? ना माँ, मैं तो हाथ में के ले रही? फोन ले रही है माँ। दिखा। कुछ कोनी। बेटी, कुल्हड़ी में गुड़ फोड़ोड़ा फूटै कोनी। देख लिए, भोरे बाहर उछला में रह कोनी। माँ, सारी हाण सवेरे शाम बस वे बात, कदे तो बख्श दिया करो मन्नै। सही कहवै है, म्हारै तो सवेरे सांझे वोए बात, हम तो सवेरे सांझे करां हां, और तू तो 24 घंटे एक ए बात करै है। फिर मन्नै करण द्यो, क्यों रोका टोकी कर रहे हो ताम? इबे सारे दिन काम ही काम, काम ही काम, बस पागल हो। तो काम ना के, औरतें तेरी शीशम जुड़वा के आरती तारांगे, पूजा करांगे, काम करण की होया करै बहू। ए तू चल, ये घणी पढ़ोड़ी सै, इसनै रील्यां तै मतलब सै, आपां नै खेत में काम सै बेटी। चल, वो तेरा बाबू जा रहा, भूखा मरेगा, मेरे तो चार सोट पाड़ेगा, जाण दे, जो का इतनी बारी आई सै। माँ, वो घेर में मैं गोबर गेर गेर के आई हूँ, पाथणा मैं भूल गई थी, ये भूल गई के तगाजा हो रहा था, घर का भी काम पड़ा था। ये मैं कोनी जाऊं। मैं मार भी दूंगी। कट्ठा करके आ रही हूँ, पाथ पाथ के आणा, हर बार गोसे उठ लेगी। बस यो एक काम आज, एक काम तो कर देगी, कोना करै बुआ म्हारी, मेरा सर ना फोड़ेगी बैठ के अड़ै। हाथ खराब हो जाएंगे। हाँ, हाथ खराब होण नै के तू जमा ए कागजां म्ह कतरेड़ी है, अर इसी तू नाजुक कली कोन्या जो खराब हो जाएंगे हाथ। घर नै भी तो काम करदी होगी, अर उरै आके तन्नै कती ऐश आराम ठहरी है। होवैं तो गे खराब, फिर तो हम दोनों क्यों नहीं तो थाप आऊंगी आज, आज थापूंगी तड़कै। तो रोटी भी नू कह दिया करै, आज आज खाऊंगी, काल ना खाऊं। खाऊं तो की रोटी तो। फिर तो काम भी जरूरी होया करै, काम भी कर ले। मैं घर घर का करूंगी। घर घर का करेगी ना, तो वो गोबर घर में ही आवै सै। रोटी पो लिए, ताता पाणी धर दिए म्हारी खातर, जितने कपड़े पड़े हैं बाथरूम में, वह धो लिए। घर का काम यो सै, गोबर बारी, रोटी टूका, कासण भांडा, डंगर ढोर का, इतना काम करिए घर का। आ जाए सुनीता। इतना काम फिर मारया ना अलमारी के मैं चिप जाएगी। मेरे के टेम मिलेगा फिर? टेम का मार गोली। हाँ, आ जाए तू। अर करे नहीं पाई है, आंखें में गजी काढ लूंगी। काम करण की कहवै। चलो, गोबर तो थाप आऊंगी, नी न्यू सोचेगी, काम ही कोन करदी। चलो चंपा, गोबर थापण जाओगी नी, जब लोकेशन चेंज हो जाएगी, बाड़ बटोड़ा की रील आओगी उसमें। यो काम भी बन जाएगा। जाऊं फिर तो। सभी को राम राम। देखो भाई, आज मैं गोबर पाथणे जा रही हूँ। मेरी सासू नी बड़ी खड़ूस है, नहीं जाऊंगी नी। भाभी, थोड़ा देख के चाल गली में। गली में मैं तो देख के चालूं थी, तन्ने मैं एड बड़ी दिखी कोनी के, इतना मोटा तो है भी कोनी तू। गलती मेरी काढे, अर फोन ने देख के आप चालण लाग रही है। फिर तेरे के एलर्जी है, मैं फोन में देख के चालूं तो? रास्ता देख कितना चौड़ा था, परने कर चल जा रे, इन्ने कर चल जा रे। गाम की बहू है, थोड़ा देख के चलना चाहिए कि गली में कौन आवे, कौन जावे है। अर न्यू बता, ना पल्ला कर राख्या तन्ने किमे, अजय ने इतनी परमिशन दे दी के? बहू तो गाम की होया करे, हैं? परमिशन की के बात है? तू भी पढ़या लिख्या है, कौन सी दुनिया में जीण लाग रहा है पागल? ले त ब्लॉक बणाऊं थी, आजा। रोड इसमें। मेरा पेंडा, मन्ने को बनाना ब्लॉक। आजा नी। बस ठीक सै। ठीक सै, फिर क्यों माथा खराब करे है खामखाई? बीच में दोबारा चालू करना पड़ेगा। न्यू मैं बीच में डिस्टर्ब करना आ गया। चलो दोबारा शुरू करूं। देखो भाई, बीच में रह गई थी अधूरी बात। मैं न्यू कहूँ थी, मेरी सासू नी पूरी खड़ूस है, मानने कोनी। न्यू बोली, बटोड़ा में जाइए, गोबर पाथ के आइए। चलो, म्हारा बटोड़ा दिखाऊं, गोसे दिखाऊं, किसे कवड़ है। अच्छा, यो गोबर के राखे है? पाथण की तो जगह ही कोनी, पहले तो ठाणे पड़ेगे गोसे। किन्ना जगह बनाऊं? चंपा, यो काम तो फेर हो जाएगा मेरे ख्याल में। रील बना लियो पहले, बढ़िया लगेगी उरे। बीरड़ लड़गी, बीरड़ लड़गी, पाणी लेवण मैं गई थी, बीरड़ लड़गी। अरे, यो बछूड़ा तो बलवान का सै भाई। अरे, उसका छोरे की बहू लगे मन्ने छोटनी। देख, किस तरह नाचण लग रही है। इसमें तो शर्म भी कोनी आवे। अरे, कोई आंदा जांदा देखे तो के सोचे भाई, मुंह उघाड़े किस तरह खड़ी सै देख, जमा ए बेशर्मी खिंडा दी इसने तो। बलवान तै बात करनी पड़ेगी मन्ने जाके। चलो, आज की रील तो बनी, आज इंस्टा पर डालूंगी ना। जिठानी भी देख, कड़ा दिमाग खराब रहे है, इतनी अनपढ़ है वा भी, फिर उसका दिमाग करता था। आजकल पढ़या लिख्या जमाना है, रील बनावे, फेसबुक पे डाले, ब्लॉग बनावे, फिर इन्हें कौन समझावे? सारे एक जिसे हो रहे हैं, मानना भी कोनी। ले चंपा, गोबर पाथ ले, वार होगी नी तो टैं टैं करेगी सारे घर के। ले बेटी, देख के पाड़ ले, जाके नहावांगे, सारा दिन हो गया, थक गई, कसूता काम हो गया। पाओगा ताता पानी। भाभी, ए भाभी, चोखा तू मिल गई, मैं तो थारे घर ने जाऊं था। के बात होगी ताऊ जी? बात तो घणी बड़ी होगी भाभी, बलवान कित सै, उससे बात करूंगा मैं। थामे मन्ने बता दो ना, के बात है? हैं भाभी, इसी के बहू लियाए तमी? के बात होगी? खड़ी होगी। अरे न्यू फोन तो न्यू सिर उघाड़े खड़ी सै, अरे न्यू गाने गाण लाग रही थी। अच्छा। हाँ। अरे बलवान तो न्यू कहता मेरा बहुत बढ़िया बहू आ रही सै। बहू तो बढ़िया है। ताऊ जी, तमने गलतफहमी होगी और कोई होगी, म्हारी तो ना बनावे न्यू। ना, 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 थारा बटोड़ा मैं के जानू कोनी। सेठ जी, बहू तो बढ़िया है, बालक सै, वो बनांदी होगी रील। ठीक सै, मैं संभाल लूंगी। थारी बहू थी, मैं के बरात में कोन गया, मैं जानू छूं भाई। कोई बात ना, आगे कोन पाओ थामने बटोड़ा में रील बनांदी वा। चलो ठीक सै। ठीक सै। जाके। बेटी, तू तो चाल घरां, और मैं जासूं बटोड़ा में, उसने मैं उड़े बटोड़ा में ही देखूंगी। सिर खा लिया इस बहू ने तो। इससे बढ़िया तो मैं घर में राख लेंदी। कितनी बढ़िया रील बनी है। इसतै अच्छा नी घेर में आ जाऊं, कम से कम 10 रील बना दी मन्ने। चैं चैं नहीं कोई पैं पैं। घरां तो नहीं, कदे कौन सा देख ले, कदे कौन सा देख ले। वाओ, इतनी सुथरी लागू मैं। तड़के तो और भी बढ़िया सूट पहरूंगी। इन तै के काम चाले? छाणा है मन्ने पूरा छाणा, पूरे देश में। अच्छा, इतनी बढ़िया। लोग देख देख तो मर ही जाते होंगे, और आधे तो फूक फूक के जल जाते होंगे। चलो, बैठ बैठ के एक रील और बना लियो। बेशरम, एक घंटा हो गया मन्ने आड़े खड़ी ने, इस गोबर में हाथ ना दे रखे तने, खूब नाम कढ़वा रख्या है। इब लग तो घरां ए इस फोन ने लिए हांडे कर दी, इब बटोड़िया में भी। सारा गांव में बदनामी कर दी। के चाहवै सै? के चाहवै सै? हैं? तू मारे क्यों मावते, लोग देख। मन्ने देवे फोन। मारूं ना किधर? लोग देखे, मन्ने मार दिन लोग देखे। अर तन्ने रील बना दिन कोई ना देखे। तेरे सिर पर लत्ता कोनी? हैं? बेले आज तू। सिर पर लत्ता कोनी तेरे? छोटे छोटे कुर्ते मंगा सूं तेरे बाबू पे, और वो पहर पहर के ने, और गलियां में जा जा बनाइए रील। नू ना माने तू, तेरे बाप धोरै इब्बे करूंगी फोन, और मैं न्यू कह दूंगी, ले जा अपनी ने, और फिर ओड़े बनाइए रील। ना, ना माँ, मेरे बाबू ना ना बुलाइए। क्यों? मेरी बेइज्जती हो जाएगी। अच्छा, अच्छा, तेरे बाबू ने बुलाओ जी तो थारी बेइज्जती हो जा, और म्हारी बेइज्जती कोनी होंदी, हैं? सारा गाम में थू थू करवा दी, सिर पर लत्ता कोनी तेरे। अरे बटोड़िया में रील बना दी हांड है, ओड़े कुकरे बनाइए रील। चल, चल, तन्ने हाथ पाड़ दे। छोड़ दे, दर्द हो है। जिब्बे पकड़ रही सूं। जिब्बे पकड़ रही, गोबर में चलो, पकड़ के चोटी। चलो घर। चल, बहुत दिन हो गए तन्ने। छोड़ दे आदिप तो। ये बात हुई। बात है, बात तो यही बताओगी। पकड़ी छोन, पकड़े। मेरी तेरे बाबू की और बना दे रील। ना। बना दे। कोनी बनावे? फोन मिला। इबे मिला तेरे बाबू तेरे फोन। मैं मिला दे। जमाए शर्म कोनी। डट जा रे। इना मैं पूछूंगी। तू तो किमे कहोगा तो न्यू कह देगी, मेरे ससुरा में भूंडा बोल्या। इनका जबान का लगाम भी तो कोनी। ये सीखा फोन ना मैं ते। थाने, तहसील, कोर्ट, कचेड़ी। ना माँ। तू फोन मिलाओ है के? कोनी बनांदी हो जो। फोन मिला। तू बात कर ले। मैं कहूँ सुने। मैं बात करूँ तो फोन मिला। बहुत दिन हो गए मैंने समाई करती ने। ले। हाँ, हेलो। राम राम जी। और ये थारी राम राम। हम लिए छिक थारी छोरी ते। इसने बनानी आवे रील। और थोड़े दिन में म्हारी या बनाओगी रेल। हम तो हाथ जोड़ के न्यू कहूँ, अपनी बेटी ने ले जाओ। और इसने छोटे छोटे कुर्ते लिया दियो और रील बनाओगी, फिल्म में भर्ती कर दो इसने। हमने कोन चाहिए इसी बहू? हाँ, ये संस्कार दिए तुमने, एक हाथ का फोन दे दिया। किस धोरै कर रही माँ फोन है? किस धोरै करया करे फोन है? इसका बाबू धोरै कर रही हूँ फोन है। ले, ले जाएगा। ये फिर ये लक्षण शुरू कर दिए के तने? अरे बटोड़िया में जाके रोना, देश देख के सिर उघाड़े बैठी, गोबर की थैबड़ी कोन थाप रखी। तेरे पा मारिया भी कोन जा, बेहुदा। तो के करूं माँ मैं? इसे बात का तो फायदा ठा री माया। तू कह्या करदी ना, अक लुगाई के मार दिया अर भीत के मार दिया बराबर हो है। जै तो हाथ कोन ठांदा मैं इसके ऊपर है। अरे परे नै हो तू। हाँ, ये बता, के मन में है? माँ, जो कोनी मना। माँ, मैं इस ते छक लिया जमा। रोटी भी कोन घाल की देंदी, फोन में पड़ी रह है। इस ते पैंडा छुटवा दे मेरा। तलाक करवा दे, इसका बाबू ने बुला ले आज। कह दिया मैंने इसका बाप तई। के कहण लाग रहे हो? के क्या हतरा लग रहा हूँ? छोरा कानी सुसंदी क्या हतरा है? तन दिखदा कोनी हम दो खड़े। इसी बात करण लाग रहा। और तू किसी बात करे है? के दिया कोनी बनांदी रील लाल। इस तरह का यो इलाज है। आ जाओ तेरे बाप ने और घाल के ना गातर है और आगे कर दूंगी उसके। ले जाएगा अपनी ने। मैं कोन जांदी किन्ने भी। ना जांदी तो रील कोनी बनानी भी। कोनी बनांदी। मैं फोन नहीं फोड़ूंगी। न राख ले, कोनी। देखूंगी, दो दिन और रह जाएगी। अरे वो लाला जी खड़े खड़े देखे, और ये सिर उघाड़े रील बनाने लग रही, और लोग छाता पकड़ देखे, अक देख बलवान का छोरे की बुआड़ा सिर उघाड़े खड़ी से। शर्म तार के इधर रखी से। बलवान को तो नाम ए मिटा दियो, जिसकी बैठक में जाऊं, अपने बहू की रील चालदी पाओ से, नु कहा बलवान के छोरे की बहू से। बढ़िया फिर। सही है बाबू, फिर ताम ए देख के ले आए थे, पढ़ी लिखी से, नू से, देख ले भी लक्षण इसके। मन्ने के नु बेरो से, बेशर्मी खिंडाओगे अड़ा की नहीं। अरे माँ, यो फोन इब दे नहीं देगी। अच्छा, मैं रख लूंगा इतनी। तू ये रख इसने, और उन्हें कह दे, इनको चा बना के दे। ठीक से बनवा। दो उठ दी के मारे, दो बैठ दी के। जब चूड़ी पहन रहा से। प्या देगी गड्डो तने। ठीक से, इसका बाबू आओ, उसके लिए बात करांगे। हाँ, ठीक से बैठ जा। गड्डो ना प्या देगी तो मैं प्या दूंगी रपटे। हाँ, हाँ। रपटा प्यावर ने तो इतनी बदनामी होए कोनी यार। मैं तो न्यू सोचा बालक से संभल जाएगी, बालक से संभल जाएगी। बहू राखनी तेरे हाथ की बात थी, मेरी थोड़ी थी। बहू भी आ रही से बढ़नी भी, और इससे घणी पढ़ रही से, और इससे घणा काम करे है, और इससे पहला उठे से। बडली बहू ने अच्छा संस्कार दे रहा से, इसने इसका माँ बाप ऐसा संस्कार कोन दे रख्या। फिर मैं क्या रखूं? अगली सिक्की पढ़ जाऊं आजकल। के सिक्की? फोन के लिए लेके आई थी, लील बनाऊंगी लील। बाबू। हाँ बेटा करण। कित जाए? खेत में था। खेत में तो आए हो, मन्ने तो या सारी सफाई करी हर थे, अर यो अड़ंगा जड़ाया है। बहुत बढ़िया काम करे बेटा। खेत में ने वो तार पड़े हैं, वो कस देंगे अड़ थे। हाँ, ठीक सै, वो तार कस के ने किमे सब्जी सब्जी बो दे। हाँ, टूटिया यार। ये अपने समदीर आले बालक सैं ना, ये खेल ली जा हैं। हैं, और किते न किते खगड़ झोटे आए रहे, ये किते मार देंगे। करण, और तो सारी बात ठीक सै, मेरी साझी आली बहू आली समझ में कोनी आण लगी भाई। बाबू, समझ में तो म्हारे भी ना आंदी, मैं भी बाहर भीतर जाऊं हूँ। गाम गुआंढ में के सारे देश में माटी कूट राखी सै। देखणी बाबू, न्यू। आजकल यो चलन हो रहा है, घणा कसूता चलन हो रहा है यो। इंस्टाग्राम पर तो सब बनाने लग गए। चलन के हो रहे सै बेटा, वो चौधरी संभाले कोनी आया कि के सोचे, धर्म धोखो दे दियो जाने। वे क्या ना संभाले थे, उनने तो जो करके ना मैं वो जाकर ना अपने ब्याह भी करके ने फराम हो गए भाई, उनने कोई मैटर कोनी। अरे महीने 20 दिन में तो आपकी छोरी ने संभाला है, राजी खुशी की पूछे, तेरा सासी ससुरा की साख सै, घर परिवार की सुख सै। एक मौसर सुनीता के घर तै फोन आ जा है, उसके घर तै फोन नहीं आंदा, पर उसका फोन बांध रखा है रस्सी जू। कोई भी काम करे है, उड़े धर के सोवे है, उसने फोन ने धर के अपने बैठे है। सवेरे उठती है वो फोन हाथ में है। अजय तै भी कह ली मन्ने तो, अरे भाई इतना वो नहीं होया करे, समझाए थोड़ा तू। तेरी माँ ने फोन कर दियो तो भी कोनी आया। छो माँ की ले जाओ तो थारी टींगरी ने। इब नू बता, यो काम करण का अपना है के? हैं? इलाज के, इनका है। इलाज के तो भाई, अरे बाड़ा में, बटोड़ा में, गालियां में, सारे वीडियो बनांदी फिरी जा, शर्म की बात है। बतावै थी मेरी माँ। नू बोली बा, नू नू बात बनी। वो लाला जी ने भी देखी है, और लाला जी का तो इसा काम है, कसूता सारा गाम में कर दिया बाबू वो। वो तो नारद मुनि सै भाई। तो फिर के करा, बता? वो तो दुकान में कोई आओ, सागे चर्चा करो, फलाना बहू होशियारी छोरा के। बाबू, मेरा तो इसा काम करे, जी करे है, इसके घर ने, घर के आओ ठीक सै ना, इसने ले चलना उड़े घर। भाई ठीक सै, तू अर अजय जाके न अर उनके घर ही छोड़ आओ, वो संभालो ताई। तंग आ लिए। जमा तंग आ लिया, तंग के आ लिया यार। लिकड़न जी कोन रहा गाम। फोन है ना, इसमें तो ये मैं अजय लको रहा था उसका फोन। मतलब कोई काम कोन चाले, ये वीडियो काटनी पड़ेंगी। वो वीडियो सारी काट के फिर के नाम यो इंस्टाग्राम काटूंगा इसका फोन में तै। सत्यानाश ठा दिया। मैं तो किसे धोरै बैठ जाऊं, दो आदमी बैठे उड़ै, या चर्चा चल रहा है। बलवान, तेरे छोरे की बहू। चर्चा के चल रहा है, वो बैठा था राजीव अंकल, हैं, वो भी देखण लाग रहा वीडियो इसकी। हमें ले रहा, अजय वाली बहू तो बोले, भाई चोखी रील बनाओ है। मैं माँ के चोखी बनाओ है, नू बोला, बढ़िया बात सै, अच्छी बोला, आजकल नया जमाना है, बोले इंस्टाग्राम तो देश चलाओ है, थारे चलाओ कोई नई बात थोड़ी है। देश की उसकी भी क्या मैं, उनका भी वो खंडा बाजा है, लेकिन उनका तो वो अंकल तो है राजी, हैं? और वा काकी है दुखी। हाँ, तो वो तो उस लाइन में होगो, जिधर राजी सै। लाइन का सही हिसाब, लाइन का निकम्मा आदमी है। ठीक सै बाबू। चल आजा घरी चला। मैं तो के चलूं, मैं थोड़ा यो करवाया काम, थम जाओ, रोटी पानी खा लियो। ठीक सै, करवाया के कर दियो बेटा बतेरो, आजा, चाय पीवांगा, दोनों बाप बेटो बैठ के बतलावांगा। माँ कह रहे आई बे, इसका बाबू तो फोन करया था, किस टाइम आओगा? इसका बाबू कोनी आवे। क्यां तै? न्यू बोल्या चौधरण, मन्ने तो शर्म आवे। अर मार के ना, अर फूक आओ, एक दिन पलड़ पे बैठ के आ जावांगे। हमने सोचा हमारी छोरी जामी ए कोनी थी। तो इब के इलाज करा इसका? माँ, इसका बाबू ने तो आड़ा घर ना आंदिया ना भी शर्म आवे। उसने नू कोनी बेरा अक तेरी बेटी के करण लाग रही है। इस घर का जो शर्म लाज हवा कोना। बुला उसने। तो मैं कह दूंगा माई ती, इसका बैग करवाएगी पैक, अर इतनी टोरे दे इसका घरां। हाँ, ठीक सै, बुला। उसने रांद काटनी थी। ले आए गई। माँ, फोन दे दे। के? फोन। तन्ने जहर की गोली दे सका हाँ। तेरे बाप ने छूट दे दी मारते ही। ना, मैं वो इंस्टाग्राम डिलीट मार दूँ। तू उसका तो नाम ही ना ले कि स्टारग्राम पर आरग्राम है वो। खत्म ही कर दे उसने, जड़ा दे, एक बार दे दो बस फोन। ना, हमने करवा ल्यांगे और किसी पे खत्म। और तू फोन देने की कहो है, बैग पैक कर ले और चल, तन्ने छोड़ के आऊंगा घरां। तू चंपा नू देख ले, तेरी वजह ते देख घर में के कलेश हो रहा है। हैं, एक छोटी सी बात खातर तू फोन ना चलाओगी तो के हो जाएगा? माड़ी हो जाएगी तू। अरे चलान तै कौन रोके सै? इसके घर क्यां का फोन आओ जी, बात करो। कोई एक आधा कोई ऐसा नाटक फिल्म कोई देख ले उसका में। न्यू थोड़ी एक 24 घंटे मुंह का गाड़ा रखे। गोबर थापण की कह दे इसने, पानी लेने की कह दे इसने, इन्हें रोटी बोण की कह दे, वो काम कोनी हो इसमें। माँ, मन्ने कोन बेरा था इतना बखेड़ा घर में खड़्या हो जाएगा। मैं चलाऊंगी कोनी यार फोन। वाह, कलेश के घर में नरक बना रखे। कलेश का, कलेश की। के बात होगी? के बात होगी? बात को तुम कह कोनी। सारा गाम में जिक्र हो जा। बेरा तो सै माँ मन्ने इस बात का तो, पर एक बात बताऊं माँ, देख मैं थारी ढाले बोल्या करता इसने, बढ़िया ने, पर आज देख कुछ और ही सुणन ने मिला। के? और इब के सुणन ने मिल गया? अच्छी बात सुणन नै मिली है। जेपी गुप्ता नहीं के डॉक्टर है भ्याणी में? हाँ। उसका फोन आया था मेरे धोरै। हाँ। और उड़ै वो अपणा गाम का सिक्योरिटी गार्ड लाग रहा है। और किते वा इनकी आईडी आगी, बोड़िया की आईडी आगी, वो वीडियो वाडियो देखते होंगे, तो इनके फॉलोवर ज्यादा हो रहे हैं, 1 लाख तै ऊपर हो रहे हैं। वा के हो सै फॉलोवर? माँ, उसने ऐड करण की कही है और एक ऐड के 30,000 रुपये देगा वो। उसका मेडिकल का नाम लेणा है सिर्फ, जो इनकी आईडी है उसमें, और एक वीडियो के 30,000 रुपये देगा ऐड करण के। माँ, यही बात मैं ताने समझाऊं थी, फिर तामने सारे मेरे गेल पड़ गए। अर मन्ने तो माँ डॉक्टर तै नू कह दी थी, माँ हराम किसे ना बणावां। फिर उसने समझाया मैं, आजकल भाई नया जमाना है, इंस्टाग्राम का जमाना है, ऑनलाइन का जमाना है, सही तरीका तै आपां बढ़िया रुपये कमा सकां हैं इन प्लेटफॉर्म पे। चल, आपने कह दियो काम कर ल्यांगे, तो इसका मतलब नू थोड़ी कि गली में भी मुंह उघाड़ के रील बणाओगी, बिटोड़ा में जाओगी तो भी। पर भाई थोड़ी बहुत इज्जत भी तो होणी चाहिए। ना, ना जी। एक बात सुन ले। सही कहो तू, कोनी जाऊंगी खुले सिर में बाहर। देख माँ, थम भी सोच विचार लो, और भाई तू भी सोच विचार ले, और मैं तो नू कहूँ बणाण दो, लेकिन सभ्य तरीके तै बणा भाई। और टेम हो इन चीजां का, टेम घड़ी हो है, और जब माँ और बाबू इजाजत दें तो बणाइए। देख, मन्ने तो सुझाव दिया है। भाई, मैं तो तेरा बाबू का बारणा बांध राखी हूँ, मैं तो इसका कहे बिना एक पैर भी बाहर कोन टेका, कदे पीर भी ना गई। तो माँ यो कहवै तो बणा द्यो। ठीक सै ना माँ, फिर उसकी वीडियो बणवा दे डॉक्टर की। डॉक्टर की वीडियो बणवा दे। फिर नू इसने नू पूछ ले पहले, अक 24 घंटे उसका फोन का ब्याह राखी सै, छोरे का ब्याह राखी। बताए बढ़िया। ना जेठ जी, ना माँ, मैं सारे दिन फोन हाथ में कोन लेऊं, जरूरत होगी नी, जद ही लेऊं। तो नू है, घर का काम भी जरूरी हो है, नू ना है कि तू 24 घंटा फोन में पड़ी रहेगी, काम ना करांगी तो नू क्यूकर गुजारा होगा? हाँ, सारा काम करके टाइम होगा नी, जरा दे दे इसका फोन, मैं के इसने का टिक्का करूंगी। दो पीस आया, उरे तो करे भाई, गाल बटोड़ा मुंडी लागे। नू कहे है, लाख रुपये कमाओ लोग तो इसमें, अर हम तो 15-15 हजार की नौकरी में अपनी दिन काले करण लाग रहे हैं। अरे भूंडा रासा हो रहा है, 10वीं पढ़णी है बालकां ने ओड ओड दे राखे सै, उनमें वो के बेरा के देखा है, के नहीं। तो माँ सही तरीके तै यूज करे है ना, तो सही है ये, और जो गलत यूज करे है, उन खातर गलत सै। यही बात इन्हें समझाणा चाहवां सां, अक्सर यहाँ मुंह आगा कोनी अड़ाए रखा करे। तो इसका तो समझ में आगी माँ, और अपने भी आगी, उन देखणियां ने समझा दो। तम भी समझ लो भाई, फोन में सारा दिन देखण तै अर आँख खराब हो सै, अर भाई लाइफ भी खराब हो सै। होया कोई रील बणा दे, कोई नाटक देख ले, कोई फिल्म देख ले, किसे का फोन आ जा सुण ले, स्कूल में तै काम आओ वो देख ले, अर नहीं तो भाई एक बात और भाई, ये 5-5, 6-6 साल के टाबरां ने फोन देवां ना हम, नू खिलाण तै डरदे, अक फोन के सहारे खेल लेंगे। उनने 2-2 लाख रुपये न्यारे धर लेने चाहिए, क्योंकि बालकां की आंख्यां पे लेंस चढ़ेंगे कुछ दिन बाद, आंख खराब हो है बालकां की।